ते रूपे दा गारा, सोने दी इक ते रूपे दा गारा, सो मेरे अर्जी दा चढ़ेआ चबारा, सो मेरे अर्जी दा चढ़ेआ चबारा। तत्ते मेरा चबारा, स्वामी तत्ते दा चढ़ेआ चबारा। तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते में आं थुआढ़े कन्नै रंजीव मेहता। गल्ल करचै हिंदू संस्कृति दी, ते एह् संस्कृति बड़ी अपार ऐ, एह् बड़ी गैहराई च जाने आह्ली चीज ऐ। अज्ज दे दिन दी गल्ल दी म्हत्तता दे बारे च गल्ल करचै, अज्ज जेह्ड़ी ऐ देव उठनी एकादशी दा अज्ज दा दिन ऐ। इसी प्रबोधनी एकादशी बी आखदे न। इस दिन दी इन्नी म्हत्ता ऐ कि भगवान विष्णु जी 4 म्हीने दी निंद्रा दे बाद अज्ज जागे हे ते इस कारण इसी देव उठनी कास्ती दे रूप च बी मन्नेआ जंदा। इस दिन इस कास्ती दे व्रत दा बड़ा म्हत्तव ऐ। लोक एह्दा व्रत करदे, भगवान विष्णु दी पूजा करदे, शालीग्राम दी पूजा करदे। कन्नै कन्नै गै एह् दस्सां कि अज्ज तुलसी विवाह बी होंदा। भगवान विष्णु दा जेह्ड़ा शालीग्राम रूप ऐ, ओह्दे कन्नै तुलसी माता दा ब्याह् बी कीता जंदा। ते एह् जेह्ड़ा ऐ दृश्य न, एह्दे कन्नै साढ़े खासकर इस डोगरे इलाके जां इस एरिये च जेह्ड़ियां औरतां न, इस कार्तिक माह दी इस एकादशी कोला लेइयै ते अगले 4 दिन तक तुलसी माता दियां आरतियां करदियां न। ते फिर पंजमां दिन जाइयै ते ओह् बेड़े बी परवांदियां न। एह् जेह्ड़े आरतियां करदियां न, प्लस पूजा पाठ दा जेह्ड़ा कार्यक्रम सवेरै तारें दी छमां होंदा ऐ, ओह्दियां झलकियां बी अज्ज गुलिस्तान न्यूज़ डोगरी पर तुहानू दस्सियां जानगियां। तुहानू में इक गल्ल होर एह्दे नै बाझे करदे आं कि एह् जेह्ड़ियां आरतियां ते प्लस एह् जेह्ड़ी प्रभात फेरियां जेह्ड़ियां न, एह् लगातार निकला दियां न। ते साढ़े एह् सनातन गी जेह्ड़ी एह् चीज एह् होर लोक जेह्ड़े प्रमोट करा दे न, एह् अज्ज दी जेह्ड़ी युवा पीढ़ी ऐ, ओह्दे आस्तै एह् दिक्खना बड़ा गै जरूरी ऐ, क्योंकि साढ़ी जेह्ड़ी पौराणिक कथां दे बिच जेह्ड़ा साढ़ा सनातन हा, ओह्दी किन्नी म्हत्ता ही, एह् सब तुहानू इस वीडियो बिच गै लब्भग। हां जी, किन्नी रौनक ऐ। करे मेरा प्यो परा, राज करे मेरा सिर दा साईं, मैं पूजा परमेश्वर ताईं। आरतिये मन हरिये, मैं स्वर्ग द्वारे चढ़िया, मैं स्वर्ग द्वारा पाया। पाया राती नी, मात जशोदा राती नी, मैं की गाया रामो राम, गल में कंठी मुख में राम, लज्जा रखियो श्री भगवान, जद बोलो जद सीताराम। मथुरा पर बाजा बजेगा, गोकुल करियो निशाना जी। मथुरा पर बाजा बजेगा, गोकुल करियो निशाना जी। सुंदर श्याम मेरे घर आयो जी, बाहरों आया राती नी, मात जशोदे नाती नी, मैं की गाया रामो राम, गल में कंठी मुख में राम, लज्जा रखियो श्री भगवान, जद बोलो जद सीताराम। हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। रूपे दा गारा, सोने दी इक ते रूपे दा गारा, सो मेरे अर्जी दा चढ़िया चबारा, सो मेरे अर्जी दा चढ़िया चबारा। नांऽ राजकुमारी, में हरियाणा राज रौह्ने आह्ली आं। अस कत्ते म्हीने दियां आरतियां करा ने आं, प्रमोदनी कास्ती ऐ अज्ज, हां। तुलसी दे ब्याह् आह्ली। हां। ते असें हून चार आरतियां करनियां, पंजमां दिन असें बेड़े परवाने न। हां। नांऽ कांता देवी ऐ ते में हीरानगर रैह्ने आह्ली आं। ते अज्ज एह् तुलसी माता दी असें पूजा शुरू कीती ऐ। अज्ज एह्दा बर्त बी सारियां औरतां ने रक्खना ते एकादशी ऐ, एह् देव उठनी एकादशी ऐ। ते सारे इसलै सवेरै उट्ठियै 5 बजे, 4 बजे, जिन्न 4 बजे उट्ठना, ओह् 4 बजे उट्ठै, जेह्ड़ा 5 बजे उठदा, ओह् 5 बजे उट्ठियै ते तारें दी लोऽ बिच एह् असी आरतियां करने न। ते एह् आरतियां करियै फिरी असें ओह् करना ऐ, मंदर जाना ऐ। ते एह् आरतियां सारियां रली मिलियै सारे करदे न घरें घरें बिच। सारियां जनानियां म्हल्ले दियां कट्ठियां होनियां असी ते एह् आरतियां असी करनियां न। ते एह् अज्ज शुरू होई जानियां एह् तुलसी दियां आरतियां ते पूर्णमाशी तक चलनियां न। ते पूर्णमाशी गी असें आरतियां करियै ते बेड़े परवान जाना ऐ। ते उत्थै बी सारियां औरतां होंदियां ऐ ते पानी जेह्ड़ा ऐ बगदा होना चाहिदा, ते असी बगदे पानियै बिच उत्थै जन्ने न। 5 दिन असें एह् आरतियां करनियां न। ते में सारियें अपनियें भैनां गी एह् रिक्वैस्ट करनी ऐ कि तुसी बी एह् जेह्ड़े नेईं करदे, ओह् बी एह् आरतियां करन। एह्दा फल जेह्ड़ा ऐ, एह् पूरे म्हीने दा जेह्ड़ा फल ऐ, एह् इस कार्तिक मास दा फल जेह्ड़ा ऐ, ओह् इ'नें 5 दिनें बिच मिलना। जि'नें नेईं बी कीते दा, में उं'दे अग्गें बी रिक्वैस्ट करनी कि एह् 5 दिन जेह्ड़े न, ओह् अपने तुलसी ब्याह् बी होंदा। अज्ज तुलसी दा ब्याह् बी ऐ। ते एह् 5 दिन आरतियां करनगे ते उ'नें पूरे कत्ते म्हीने दा फल जेह्ड़ा ऐ, ओह् मिलना ऐ। तुसें जि'यां दिक्खेआ कि एह् तस्वीरें च सवेरै तड़कै गै जि'यां कोई 5 बजे दे करीब एह् जेह्ड़ियां औरतां न साढ़े इलाके दियां, हीरानगर दियां एह् तस्वीरां न, वार्ड नंबर 7 ते 8 दियां तस्वीरां न। जनानियां कट्ठियां होइयै ते माता तुलसी दियां आरती करा दियां, जोतां जगाइयै ते उं'दे भजन गा दियां ते गीत गांदे होई। होर कन्नै कन्नै एह् बी दिक्खेआ कि एह्दे बिच 5 दिन इ'नें, 4 दिन इ'नें लगातार इत्थै तुलसी माता दी पूजा करनी ऐ, सवेरे ते शामीं दो टैम। होर फिर पंजमें दिन एह्दे बगदे पानी च जेह्ड़े एह् बेड़े न, एह् परवाए जान गे। ते एह् ही गुलिस्तान न्यूज़ दी तरफा अज्ज दे देव उठनी कास्ती, जिसी प्रबोधनी कास्ती आखदे, ओह्दे उप्पर साढ़ी कवरेज। मेद ऐ कि एह् कवरेज थुहानू पसंद आई होग। नमस्कार, देओ इजाजत। अग्गें बी होर इ'यै किश थुहानू दसदे रौह्गे मौके मौके पर।